भारतातला चित्रपट क्षेत्रातला सर्वात प्रतिष्ठेचा महोत्सव इफ्फी म्हणजेच पंचावन्नाव्या आंतरराष्ट्रीय भारतीय चित्रपट महोत्सवाचा उद्घाटन समारंभ पणजीमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी सभागृहात काल शानदार पद्धतीनं संपन्न झाला या उद्घाटन समारंभासाठी कला क्षेत्रातले अनेक दिग्गज उपस्थित होते त्याआधी अनेक ख्यातनाम कलाकारांनी रेड कार्पेटवर उपस्थित राहून सोहळ्याची रंगत वाढवली यात फौजी टू याच्या कलाकारांचाही समावेश होता त्याशिवाय ऑस्ट्रेलियन चित्रपट निर्माते मायकेल ग्रेसी यांच्या बेटरमॅन या चित्रपटाची चमूही उपस्थित होती याच चित्रपटानं इफ्फीचा शुभारंभ झाला हर बार बारीव हाइट गेन कर रहे हैं इस बार भी इसी तरह से इसी का पूरा आयोजन बहुत अच्छी तरह से किया मुझे लगता है कि जो इंटरनेशनल गेस्ट आएंगे फिल्म इंजॉय द फेस्टिवल दे एंजॉय दिल एम इस साल जो हम देखेंगे नीति में कि इसका तो जो मूल फोकस रहा है वो युवाओं पर रहा है आने वाले भविष्य के जो हमारे फिल्म मेकर्स बनेंगे वो कैसे बनेंगे क्योंकि हमारा देश जो है वो बेचैन बेचैन सपनों का देश है यहाँ पे हर युवा जो है कहानी कहने को अपनी कहानी बताना चाहता है और एक समय आ गया ऐसा कि अब हमारे युवाओं में आपको विश्वास है कि वो अपनी कहानी विश्व को बता सके। तो हम पूरा प्रयास करते हैं यहाँ पे इसी में एक इवेंट जो होता है बहुत ही निर्देशक निर्माता अलग अलग पूरे प्रांत से आते हैं हमारे भारत देश के और एक मंच पे आते एक मंच जितना बड़ा होता है वहाँ पे आते अलग अलग फिल्में देखने मिलती है एंड इट्स ग्रेट टू बी ऑलवेज इन अ फिल्म फेस्टिवल हमेशा कोई भी यूथ होता है यंग मैन होता है यंग लेडी होता है जैसे सोचता वही तो, तो पर्दे कैमरे के सामने एक फिल्म पर अब मौका है यू हैव देश न्यूज डोंट प्लम्बर ऐसे मत सोचो कि हमारे पास मौका नहीं मौका है या महोत्सवात एकशे ऐंशीहून अधिक आंतरराष्ट्रीय चित्रपट सादर केले जाणार असून युवा चित्रपट निर्माते भविष्य इथेच आहे अशी या महोत्सवाची संकल्पना आहे इफ्फी महोत्सवात काल पहिल्या दिवशी फिल्म या बाजार या दक्षिण आशियातील प्रमुख चित्रपट बाजारपेठेच्या अठराव्या आवृत्तीचं जोशात उद्घाटन झालं माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय राजू यांनी इफ्फी इथं फिल्म बाजाराचं उद्घाटन केलं या यावर्षीचा क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमारो हा उद्याचे सर्जनशील निर्माते ठरवणारा कार्यक्रम चित्रपट निर्मितीमधला भारतातल्या सर्वात प्रतिभासंपन्न उदयोन्मुख कलावंतांना प्रोत्साहन देणारा कलागुणांचा एक दीपस्तंभ ठरणार आहे असं ते म्हणाले